बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह चवे तो गुर खे कदियो कापड़ी वनी रावल रूबरू फकान काप कौसैन ओ अदनाई जोगी ॾिठी चूर हक के मिलियो हू लाहू दीला मकान में लाहू दीला मकान जो जॾहिं सामीअ सैर कयो जिते रंग न रूप को रावल रसियो लई सकमिसलिही शैउन हुस्न हथ लॻो कुछ अंदर ॻाल्हायो अहद अहमद पाण में अब्दिही बाहा वाह सुभान अल्लाह कुछ अंदर ॻाल्हायो अहद अहमद पाण में अहद अहमद पाण में बुझो ॻाल्हायो बुझो अन अहमद बिला मीम ई सनासी समझो उछो हद मां उछो आहे अहमद हेकड़ो वाह सही वाह केर तुझे तो अहमद पाण में हाय हाय अहमद पाण में एडो पाजे शेख में फनायत न वट जो रसूल इराद याद न रही है यार हाफिज खुश हो गए एड़ो सच तो चवी डोरा पो मिली तो हड़ वई चवे तो दात मद पाण में कान्हे भी आई यो इन्हीअ जे करे बेटा इन्हनि खे न वणंदो थी ॿियो हो थियो 11वीं सदीअ में हे थिया 14वीं सदीअ में 300 सालनि में बेटा इहे कहिड़ा हिननि जा माण्हू खणाया कहिड़ा हिननि खे बेटा इहे धाड़ा हणाया आहिनि कहिड़ो चोरनि खे वठी करे हिननि जूं मेहियूं कढायूं अथई हैं सिर्फ़ इन ॻाल्हि जे मथे त रसूल जी तारीफ़ थो करे इहो असांखे न वणंदो पोइ जे तोखे न वणंदो त तूं वरी ॾे कंहिंखे वणे गोजा हाँ सही है अब तो केड़ो बैत पे पढ़े साईं भटाइया साईं जो अहद अहमद पाण में कान्हे भी आई आहे लिक लतीफ जय सामी सजी आई जोगी जुदाई मता भूरा भाई ओ जय हाणे महबूब जे शरीयत सां मोहनियान ते फफड़ो कयूं दर ते बीठा हुंदा मुल्ला चवे तो आमद पाण में विचा मीम फरक आखे मुस्तगरक आलम इन्ही ॻाल्हि में सुभान वरी पोयो अञा फिटाईअ जो को दिल न ठरी चवे तो मुशाहिदो महबूब जो ई सामी सुञाणे अहद जुदा अहमद खा तू पूरा बभाए खाली को बखणे गुरली बसाहू कोतड़िया पछाड़िए जलाल में आयो चए मां ॾाढी निवड़त न्याज आजिजी इनसारी पाण में रखी आ पर हिननि मुनाफ़िक़नि ॾाढो मूंखे तंग कयो आ वो हिकिड़ो भेटाईअ बैत चयो त घुमी फिरी बाग में चंदन हण जुमचक बाग में जेड़ी मल वञे गुल तोखे घणा ॾिसण में ईंदा गुलाब राबेल चंपेली नरगस लालो नाज़ुक वग़ैरह पर चवई तो घुमी फिरी बाग में चंदन हण जुमचक हिकिड़ो चंदन नाले गुलाब पर सभिनी गुलनि खां सोहणो आ पर तकड़ करे हथ न विझजास नुक़सान ॾींदी छो त हिनीअ जो ज़ाहिर भलो आ अंदरों कंडा अथस हथ विझंदे बस हथ रखो छाण थी वेंदी इन्हीअ खे तकड़ करे चुप भी न ॾे बाग में भी न विझजाए मारे विझंदी इन्हीअ जो अंदर में त ॾिस न चवे तो हुओ बाहर भलो पर अंदर में खूनी कंडा अथस ख्याल कजो चंदन गुल खाओ घुमी फिरी बाग में चंदन हण जुमचक केॾो बि कमीनो मुनाफ़िक़ कुर्ब ॾे तहमो न लाहे जो शक चवे तो केॾो बि कमीनो मुनाफ़िक़ कुर्ब ॾे तहमो न लाहे
जो शब्द अरे इन्हीं का भलो अक जो सेके रखजे सूरत अल्लाह चाहिए साथ मुठी गया से नमाज दे असा जो तवज्जो न रहो रसूलुल्लाह जे दीदार में बदहोश बन जी गया से अखन जानो जो एड़ी सूरत पाक हुजे टे टिन ॾियार खां महबूब जो दीदार कोन थियो हो पीरन फकीरन वारो आ मुर्शिदन वारो आ तुझे मुर्शिद जी तबीयत नासाज थे हावेली मुबारक ते हुजे हफ्तो रुको न निकरे तो फकीरन जा ॾिस लेगा न ॻाल्हाईंदो हाणे क़ुरान पुॼंदो ये वहां भी आयो तो भली न ॻाल्हायो जे मुर्शिदन वारा आयो तो ॻाल्हायो ये आहे या गलत हो ॻाल्हायो सिकायलहा सतायलहा उञायलहा नमाज़ूं पढ़ंदा से महबूब जे दीदार जे खुशीअ में बीठा आहिनि सोनो साई भी पर्दो वो जो हटायो बीठो वा तो बीठो आशिक तर्जुमो कयो त कीम जमाल हबीब जो थी दुनिया में जो तंग चढ़ियो जैसे चाह मार पर रहमत वारो रंग लिखो लोह महफूज में हुयो आके अहले अंग नबी आए मिस्रियो सुखन वारो संग वहे सर मिस्कीन जो तह नंगिया दे या नंग मुझे ढोलन जड़ो ढंग दाव नहीं देने हथे वेरो पानी कहीं न पिया सही हाणे मां कोशिश कया तो सोला पाने जी तबीयत साथ दिनो छा कया मामले दा कल ओने केस आयो सहारे में दिलन में मां जो हिकड़े साईं दिल पर पिया अरे हो भी अध कलाक मुनो कलाक तकलीर कयो वो साईं वयो हलियो हाणे फासाए वियो माखे भी तो निकरा फोन क्या तो रास्ते में हुंदो हाजिर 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 साईं हाजिर हाजिर चवे तो ता साजा सजो तवज्जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चेहरे मुबारक दे वरी जेके हदीसन जा शारह थिया आहिनि उन्हनि भी कमाल कया आहिनि खुदा जे ज़ात जो कसम अग में द आशिक इमाम अहमद कस्तलानी इरशाद साली सरव शही बुखारी में लिखियो त फहब्बना ऐ कसदना अन नफ्ततना बि अन नखरुज मिन सलात चवे तो त बस असा महबूब जे दीदार जे खुशी में इयो फैसलो कयो से त नमाज़ छॾो वरी वाह भी कन ॾेई ॻाल्हि ॿुधे खणिया लाम उदरारी शरव सही बुखारी जेको रशीद अहमद वहाबी कट्टर दई बंदी जो लिखियल आ उन्हीं में लिखियो त वकानो मुतवस्सिलीन इला हुजरतिही फलम्मा अहसू बिलफ सदर इल्तफतु इलैहि बिवजूहिहिम चवे तो सभिनी असहाबन जो तवज्जो नबी साईं जे हुजरे मुबारक दे हो जॾहिं उन्हनि पर्दे जे हटण जो महसूस कयो त तमाम सहाबाए किराम पंहिंजा मुंह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुजरे मुबारक दे कया बस पछाड़ीअ में इमाम बुखारी फैसलो कयो असहाबन जी कैफियत बयान कई वालहाना मोहब्बत बयान कई इमाम बुखारी लिखियो त वहम्मल मुस्लिमून अन यफ्तनु फी सलातिहिम फअशार इलैहिम अतिमू सलातहुम चवे तो नबी जे असहाबन नमाज के तरक करने जो इरादो कयो पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इशारो कन त नमाज भञो न नमाज छडियो न इनी नमाज के कंप्लीट कयो पूरो कयो जेडी मन पाण पर्दे के हेठ लाथो पो असहाबन काबे दे मो करे ऐ नमाज के पूरो कयो हे बोलो एड़े वो किदो रखा दो इनिया ईमान ते अगना केड़ो आड़े जको सिपाही साहबा तो सदाए पजे सिपाही साहबा तो सदाए असहाब जे किरदार ते अमल करना हां
असाबन जो त इहो हो कि तो नबी के ज़ात बाबरकात में आशिक़ इन्हनि जा तर्जुमा कया छा। इक़बाल रुगो बस को लिखियो ॿुध त चवे थो त अदाए दीद सरापा न्याज थी तेरी, किसी को देखते रहना नमाज थी तेरी। हाय हाय वाह सही वाह छो न ॿुधाईंदो साहिब। चवे थो त अदाए दीद सरापा न्याज थी तेरी, किसी को देखते रहना नमाज थी तेरी। वाह यार सुभान अल्लाह। बेवरी आशिक़ चयो त दरे मुस्तफा पे जबी झुकी, तो निदादी हाथ से गैब ने तेरे वो भी सजदे अदा हुए जो कज़ा किए थे नमाज में। वॾो प्रयास आहे जेकॾहिं हिक साबिय जो इश्क वरी अलग अलग जुदा जुदा बयान कयो वञे, तूं काथे ॿुधंदे? तो सैयदन के उर्स मुबारक जी 70 देग खादिया सो तू ॿुधंदे, पाण पीर न हुजन त तू वरी हित दे। इहा बित तोखे तबई न जले आ, तू असांजे लाइ वे। जॾहिं पाण था मारियूं कॾहिं था वेहो पंज ॻाल्हियूं न त अॼो कन माण्हुनि खे तकरीर में सेटिस्फाई करण तमामु ॾुखी ॻाल्हि आहे। वण वण जी काठिया हर तबके जो इंसान थो अचे। जेस ताईं सारे में भी पाण को पघर न कढंदा आहियो, तेस ताईं जमायत खे मुतमइन करण ॾुखी ॻाल्हि आहे। अॼो को ताक़ती दौर आहे कोन को बेली तव्हां ई फ़ैसिलो कयो। फारमी पकड़ ते हेॾा वाइदा थींदा आहिनि। सही खुदा खुश कर दे। छेड़ा खाधा त ये गाड़ो वजा हाने मेहरबानी कयो। मां कलाक सवा को मथे टपी वियो आहियां, मुंहिंजे मखों बि एतिरो कहे तो न लॻायो। अल्लाह साईं तव्हांखे ख़ुशि आबाद रखंदो। पर मदीने जे साईं जे ज़ात बाबरकात जो जेॾी महिल विसाल मुबारक थी वियो, हेॾे तवजो कर। हाणे वठी थो हलाए इश्क जे जाम हेरे हेरे ख्याल थई। हाय हाय समुंड जे विच सीर में वठी थो हलाए। काथे कुंड में तो हली लाए पो मर या अल्लाह अल्लाह। हाय यार हाय यार सुल्तान बाहू तो फरमावदा इश्क दरिया मोहब्बत दे विच, इश्क दरिया मोहब्बत दे विच थी मरदा ना करिजे जिथे लहर गजब दिया ठाठा कदम उठाई धरिए हूँ। ओ झड़ झंग बलाए मेले देखो एक न डरिए हूँ। नाम फकीर तदा थींदा हजरत बहू जदा बिच तलब थे मरिए हूँ। वाह सही वाह। शाबाश। जड़ी मल मदीने वाले साईं जो विसाल मुबारक थी वियो त सही बुखारी के शरह में इमाम करमानी लिखियो आ। लिखे तो इन्नी ला उरीदुल मदीनत बिदून रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वला अतहम्मल मकाम रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खालियन अनहु। हजरत बिलाल तो जवे पियो त यार रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सवाइ मुझो मदीने में जी नथो लगे, मुझी मदीने में दिल नथी लगे। मां मदीने में कौन रह तुझे। मां तवा को साख ते पुछा थो ता छा हजरत बिलाल के मदीने मुनव्वरा जी फजीलतुन जी खबर कान हुई? नबी को कोन बुधो वई त मदीने जी मिट्टी भी शफा है। आई मदीने के मानन सा जेको ऊंचाईंदो इए गरी वेंदो जी लूण पानी में गरी वेंदो। वडो शान मदीने जो, मदीने वारे जो। तू तो चवे थो त मां मौलवी था, आलिम था, काजी था, फाजिल था, मुफ्ती था, फलाण था, मगर आशिक़न जो त न मोहम्मद मुस्तफा जे दर सदो गोलो गदागर कर नथो चाहा त को औलिया आलिम या तवंगर कर।
न घुर्जे चाय जन्नत जी न घुर्जे हौज़ आई कौसर ओए इश्क़ मुस्तफा सुभान अल्लाह आशिक तमाजे इश्क के सलामा जब तो न घुर्जे जाए जन्नत जी न घुर्जे हौज़ आई कौसर फकत ज़ियारत सुहणे सरदार जी मूले मुकर्रर कर वाह आमीन वाह सही वाह को पछाड़िए में चए त नथो चाहा कलंदर कर वाह वाह सही वाह नथो चाहा कलंदर कर नथो चाहा सिकंदर कर पर सनाई के सनागर आई नबी जे दर जो नौकर कर हां यार हथ मथे कर सुभान अल्लाह न चाहिए हाणे ऐलान कराया थी हाणे वरी एड़ो तो शहर बुधाया जो पाणे ॼणे तो सुभान अल्लाह चवंदे जबे तो त नतीजे इश्क अरबीअ जो त कलमे जो पढ़ण कहिड़ो जबे तो त नतीजे इश्क अरबीअ जो त कलमे जो पढ़ण कहिड़ो अड़े नथी सिक जे मदीने जी त काबे ॾे वञण कहिड़ो वाह तू आलिम बा अमल आही तू साहब वा शरीयत जो पर नथी जे हुब हबीबन जी त शरीयत ते हलणो कहिड़ो हां सूफी बा सफा आही तू साहब वा तरीक़त जो पर नथी जज्बो मोहब्बत जो त तस्बीह ते ॻणण कहिड़ो हां वाह दी तो चवे त तू मजनू जे मिसल शैदा सफिया जे शौक में थी वञ अरे फिदा थी दर मोहम्मद जे बिए दर ते रुलन कहिड़ो वाह वाह हो जे त नबी जे नात में बेशक अनीसा शहर चवंदो कर पर बिना उल्फत मोहम्मद जे लिखणो कहिड़ो पढ़णो कहिड़ो वाह सही वाह वाह जा लफ्ज़ क्या बात है वाह सही हाने ये एडा आशिक ये सब मुश्किल मुशरिक और बिदअती और जहन्नमी थिया बाकी तमा थोड़ो बोला वे तो बेशतर छो हरू बरु चिंता थिया क़यामत जे ॾाड़े कन्होड़ा फोटन साणी ड्राइव जल तू हल त सही तू भली 100 साल की इबादत कर हिनने रोजे वारे जी दरवाजे जी जेका जो को गुलामी ॾिनी आहे न क़यामत जे ॾियारे इहे जन्नत जा मालिक हूंदई बिलाल तोखे मदीनो न थो वणे चई बस मदीनो हाणे मांजे दिल ते नाहे मांजी जी मदीने सां नथो लगे ऐं न वरी मां में इहा संग है ताकत है जो मां इन्हन खाली जाइन के ॾिसी सघां जाते मुंहिंजा हुजूर वेड़ा सुभान अल्लाह बेटा ये फरमायो त अंगण उहे ई पर जत न ॾिसां जूए में ओता तू ओठनि जो सोझम संभोई अखड़ियूं रोई माग निहारे मोटियूं हजरत अबू बकर सिद्दीक के जी खबर पई बिलाल के चई त खबरदार कुछ होश कर तो के उवाई सागी अजान जी ड्यूटी ॾियणी आ जेका रसूलुल्लाह जे ज़ाहिर जिंदगी में दींदे हे छातो चवंदो वते मदीने में मां न रहंदो सो मदीने सां दिल नथी लगे जेको जवाब ॾिनो बिलाल हजरत अबू बकर सिद्दीक के चवे तो या अबू बकर इन कुलता इन्नमा इश्तरैतनी लिनफ्सिक फअमसिकी व इन कुलता इन्नमा इश्तरैतनी लिल्लाह फदअनी अबू बकर गाल बुध जे कदे तो माके पांजे लाए खरीद कयो वाद भली माके रोके छड पर जे अल्लाह जे रजा जे खातिर माके खरीद कयो हुई तो मुके मुझे हालत छडे दे मां मदीने में न रहा वाह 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 जवाब अनिया बुखारी कुरान जो कसम मदीनो छड़ियो हम
शाम जे मुल्क में वञी रहियो हलब में महीनो गुज़रिस 2 महीना गुज़रियस 3 महीना गुज़री विया 4 महीना गुज़री विया 5 महीना गुज़री विया 6 महीना गुज़री विया वञेस पई इश्क जी बाह वधंदी 4 महीननि में वरी ख़्वाब में भी नबी ज़ियारत न करायस ऐं तो इके ॼाणे दर्द मोता करई चवई त अल्लाह हे आन न तने असा के ओ नहीं हे हे अल्लाह उहे आने न तने असा के ओ नहीं दुखियनी हुन गुज़रे तकीने तनकान जग सारू हर हान से वादी कर बेझड़ा अरे जड़ी भले जो दर्द वो दाह करे सुबह तो मदीने वालों मथा वजे पीछे सदके बते करो सुभान अल्लाह बिल्ली सुभान अल्लाह पान मथा वजे पीछस पान फरमाया तो मा हाज़िल जुफ़वत या बिलाल अमा अल्लक अन तज़ूरनी या बिलाल 6 महीना गुज़री विया मां सां मिलण माने अचण छॾे ॾिनो थी बिलाल छा तुंहिंजो दिल तुंहिंजो जी मूंॾे अचण जे लाइ नथो चाहे नथो घुरे जेॾी महिल जो मदीने वारे साईं ज़ियारत कराए इहे लफ़्ज़ मुबारक चई असां तो आशिक़ भॻो हाय वाह सही वाह ये न कयो जड़ी मला मदीने शरीफ में अचे पादो त महबूब जे मज़ार मुबारक जे मथा अचे इए पियो चवे जेरे जाग ते ज़ाहिरी जिंदगी में गलाए ए जो रात माके चई अचे त छो नथो माने अचे मां आयो आहियां हाणे मासा मिल तो सही न वरी मदीने पाक जे माण्हुनि को पुछंदो वते त मदीने वारो तवा साईं काथे ॾिठो अरे ये चढ़िया हा नबी जे इश्क में छा बिलाल खे ख़बर कान हुई त मदीने वारो साईं मिसाल मुबारक करे वियो आहे बिलाल सियाणो थी मदीने जा साईं जन्नत जा मालिक वञी थिया आहिनि बेहोश थी गिरी पियो असां सगोरन टंगो टाली करे खणी करे मस्जिद नबवी जे के कोने में विहारिस होश जेडी मल आयुस चौधारी असहाबी के गड थिया मदीने जे शहर जे माण्हुनि खे ख़बर पइजी वई अचे बिलाल के ॾिसण जे वास्ते मिलण जे वास्ते आया हज़रत बिलाल के चवण लगा त बिलाल ॻाल्हि ॿुधी थी अॼु त अल्लाह जो नालो थी असा के अज़ान तू बुधाए अज मदीने वाले साईं जी याद ताजी कर असा जा छुटल फट चिकाए चवे तो गाल बुधो अज़ान मां को न चई सकंदुस जडे अज़ान चवंदो हम अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह त ज़ियारत सा मुशर्रफ थी दो हुस दीदार सा अखियूं ठारी दो हुस हाणे ये जगह ते ई दुस्तमा कंखे ॾिसंदुस मां का अज़ान न लदी मां न चवंदुस अज़ान बेटा तो चवे पद जड़ी तबीयत तिफलन की जड़ी तबीयत तिफलन की तेरो आशिकन अरवाह हु वतन पे परवाह कान बकधन कही अजा पोलो हिकड़ो शहर छे चवे तो साई मुस्के जी अज़ान जे आवाज ले मुंह तंग अंदर की सिकतन साकी अडन की बिलाल सभा जवाब ॾिनो बागबान के बटन असाब ने पाण में एक बेसा गालायो त ॻाल्हि ॿुधो बिलाल खो अज़ान चवराणी आ कीअं चवे असाबी चई ॻाल्हि ॿुधो वञो हज़रत इमाम हुसैन खे वठी अचो त पोइ भाग चवंदो वाह सही वाह लख जा लफ़्ज़ में भेजाया हां यार ही मोहब्बत ही कई बिठो बाकी हिन जे मुर्शिद जी ॻाल्हि कया त पोइ वजद बि कंदो टपा बि ॾींदो हीअ बि कंदो ॾाढो ॾुख थो हाणे मूंखे ॾुख न जो क़ुर में ॾिठल हां यार वञो हुतो असाब उठा शहजादन दे विया हजरत इमाम हुसैन के वठी आया हजरत इमाम हुसैन के वठी
असा बिलाल असा बसो हलायो आ पर इनकार कई पिछो अजान न तो चवे कि हलो मां तो हरी चवास नंडड़ो शहजादो 8 साल हां जड़ी मल मस्जिद नबवी में आयो हाने हुक्म थो करे बादशाह तवा शहजादा आयो सैयद ज़ादा आयो तवा जो रब बड़ो शान कयो मानो कणी तवा के छा भी समझन पर जे कोसा के मुर्शिद मशहूर वारे आल बैत जो अदब सिखायो हां यार हां भेज मशहूर वारा सुभान अल्लाह अल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह द सैयदन जे हवेली दे भी निसदा तया बेअदबिया असा जे सारे सिंध सूबे के अंदर बलक सारे पाकिस्तान में जे करे सैयदन जे शान जी रूह शनास कराई त सरदार मशहूर वारे सैयद पान सबक बैठे पढ़ायो एकड़ो सैयद आयो साईं माके ये पंजा कपड़ा लाहे दे त मां कया हाजिर साईं पान गोड घुरायो लाख सलवार लाथो परियान लाथो दस्तार मुबारक सब उन सैयद खे दिनो समझो धानी सैयद समझो तो निकरंद सुबार फकीर मारींदा साईं मशहूर वारे के अर्ज कई त साईं हाने मां तो को कपड़ा लारायन तो मुखे कपड़ा ॾिना न सैयद ज़ादो समझी करे पर तुझा फकीरन जो अखियूं गाड़ियों ने मुखे मारींदा पाण फरमाइंदो हलियो वञ मां झले तो छॾियान तो न मारींदा पाण हुक्म फरमाए त खबरदार मता के सैयद जे मथो अख मेरी कया मारे छनी तो साव दरगाह तो कड़ी छनी तो साव सब फकीर बस करे वेई रहा वरी बियो एकड़ो सैयद हो असुर जो साईं मियां साईं भाग ॾिनी लाउड लगल हुंदा हा वडा मां मथे ते कुरान खणी या गाल तो क्या तो वो सैयद हुयो भी शियो और उतो भगो इदी का अजान जो आवाज जी कशिश सस्तीदा जो मान सुबह जी नमाज जी साईं मशहूर वारे जे कढ वणी पढ़ा सारो हुजे डकंदो आयो जड़ी मल साईं जे कढ नमाज पढ़ियो पाण ॾिठो जमायत दे त पाजी लोई मुबारक लाए फकीर के दी या इने के यो सैयद दीवारो कर बेड़े सी लगो थस वाह सही जो कसम खणी तो मां तवा के जमा सैयद के लोई तमली सैयद को तो मोकलाए डाडो खुश थियो जेडी मल लोई खणी हलो फकीर लगस कढ 10,000 ताई भी फकीर ने पैसा च हाने जी लोई दे चई लख जो भी साईं वाली लोई ने वाह वाह हां सही आ या सुभान एकड़ो सैयद आयो साईं जे दरगाह शरीफ थे साईं ने इज्जत कई अदर भा कयो चई हाने छा तो चवेस मौली साहब चई जी मुजा साईं ए जेड़ो तो जो सा जवान जो नालो बुधो तेड़ो डिठो से साईं बस वाह ताजी खपे पर जे एकड़ो मोजो अंगलड़ो अथई मन चो जे मां भंगड़ी पियंदो आया मुखे या भी घुराए दे त मां पिया साईं चयोस कि बिला ए असा जे दरगाह शरीफ को पर लाशार जो गोठा इयो बड़ी रंगड़ो राज इते हलदो आ पोतो ता यो पूरो करे अचो चई त न ओडे मां न वे तुस मगे हित घुराए दे दरगाह ते हाज़िर साईं पाण हेडी डाड़ी वाले फकीर के मोकलिया बावन भंग वठिया भंग आई दरगाह ते वो नंढे कूदे में घोटी सैयद पीती टिक्यो रात जो थले ते खट मुबारक विझी बिस्तरो भलो सैयद के नहीं साईं चुस्त साईं ने माके इजाजत हाने मां वञा घर दे कि हा सोना हाने तू भली वञ वडी तुजी मेहरबानी साईं जा हवेली ते अधरात जो टाइम थियो और हवेली जो वडो जो गेट दरवाजो वा मस्जिद नो इते दाहू पर दाहू एडियो चुचड़ो के दाड़ो लगे त अल्लाह वारन के रात जो निंड हुंदी काने का उनी अमल साईं के कजु त जे नमाज ते उठया जा बैठे कुछ पढ़ियो फिर त मसाइफ त उते सदु कयो साईं सदु कयो साईं वडन पाजे नीगर के नाले मिठा जी साईं जे वारो कर दरवाजे ते तकड़ में पहुंच घणो करे त रड़ियो जी वजन सैयद सा फकीर ने मिलिया वारो कर साईं भी उठया
अचे दरवाजो खोलियो साईं नाले मिठो तो चवे तो माउस अलू निंड में देर थी वई उथड़ में जेस ते उठ चुकायुस साईं मां खवक में दरवाजे ते पाता दरवाजो खोली दिसे तो सैयदा ऊंधा मुंडा कई बैठो धाड़ धाड़ लगी पई तस ओ साईं अल्लाह जो नालो थी तो सा फकीर बिड़िया है साईं तू बस कर दिए चवदे थी कदुस चई मासा फकीर न बिड़िया न मासा नानो मदीने वारो बिड़ियो ओ साईं अल्लाह जो नालो थी माके माफ कर तू वे माके ने डबर तो मदीने वारो साईं नानो आयो माके अचे चई तो के लज शर्म न तो वजे मुझे गुलाम के अचे तकलीफ में भी तो थी सो साईं अल्लाह जो नालो थी माके माफ कर जाए साईं बोली साहब साईं असा तो के माफ क्यों से पर उनिया चल गए इयो रंगला तो जो उनिया निया को सैयद भंग भी छडी शराब पियण छडियो चर्च पियण छडियो साईं को जिक्र वर कोई नारी अचे वई तहज्जुद गुजार पड़ी सुभान अल्लाह निगाह मर्द मोमिन से बदल जाती है बाबा कोरी मोची को हुजे उनिया के भली लताड़ उनिया को भली मुंह फेरा पर यार जे को सैयद जो अचई त पेरे पैदा से सब कुछ मिलंदी यो कुरान ते घुमा हाय अल्लाह हां यार हजरत इमाम हुसैन अली मकाम आयो वडे शान वारो हुसैन सदके हुसैन वाह हुसैन के वास्ते हजरत सखी सुल्तान बाऊद फरमाए बदा आशिक सोई हकीकी जहड़ा कत्ल माशूक दे मन्ने इश्क न छोड़े मुख न मोड़े तोड़े सही तलवारा खन्ने जित बलवे के राज माही दे लगे उसे पन्ने पर सच्चा इश्क हुसैन अली दा हजरत बाहू सिर ने राज न फटे बेशक यानी मैंने नडड़ो हुसैन आयो मस्जिद में छात्र चवेस या बिलाल जी मुझा साईं नस्तही नस्मा अज़ान कल्लज़ी कुंत तुअज़्ज़िनु लिरसूलिल्लाह फिल मस्जिद वाह हुसैन सुना तो जो हुक्म बिना लगे सुभान अल्लाह असा तो खा अज उहा अज़ान बुधण था चाहियो जेका असा जे नाने साईं के हिन मस्जिद में बुधाईंदो होए चढ़ मिंबर ते बुधाए अज़ान हाज़िर साईं जमा थो अज़ान वाह जी अज़ान चढ़ियो मिंबर ते फलम्मा अन क़ाल अल्लाहु अकबर इर्तजत लिल मदीनत फलम्मा अन क़ाल अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अज़दादत फलम्मा अन क़ाल अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह खरजल अवातिक खुतूरहुन वक़ालू बअस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाकियन वला पातियतन बाद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिन ज़ालिकल यौम जेड़ी मल जो अल्लाह अकबर चई त सारे मदीने जा मानू सदका भरे रुवण लगा जेड़ी मल अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह ते हजरत बिलाल पढ़ो जज्बात में इजाफो ही दो व्यो सारे मदीने जा मानू गडो अचे थिया जेड़ी मल अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह ते आयो त बेहोश थी मिंबर ते गिरी पियो वाह सही वाह सारे
मदीने जा माण्हू अचे टुटकरा ॾेई रुअण लॻा अॼु महबूब जी यादि ताज़ी थी वई आहे खुदा जो कसम खणी करे थो चवां त सभु कीअं चवंदा पिया चंद हली अचो मदीने वारो आयो आहे एतिरे क़द्र जो हक़ ज़हरत मुख़दरात मिन बुयूतिहिन पर्देदार औरतूं घरनि खां ॿाहिरि निकिरी आयूं त मदीने वारो साईं आयो हाय रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इश्क हाय इकबाल कलम खयो चवे थो त अज़ल से तेरे इश्क का तराना थी असल से तेरे इश्क का तराना थी नमाज उसके दीदार का एक बहाना थी बड़े आश को तबाह जा तर्जुमा कर हाँ यार खुदा जो कसम खणी तो